न्यू बोल्या कि या तो दासी नै चुपचाप मेरी मंडी पै भेज दे, अर ना तो कोई दुश्मन तै पाछै करेगा के, मैं ईंट तै ईंट बजा दूंगा तेरे राज्य की। अगर अपणी भलाई चाहवै ना तो इस दासी नै मेरी मंडी पै भेज दे। राणी सुदेशना चक्कर में पड़ जाती है, भई भाई की ना मानै जब मुश्किल, अर मान ली तो भी मुश्किल। लेकिन फिर भी करड़ा सा हिया करकै रै उस सालंदरी तै कह दिया। हालांकि सालंदरी नै बेरा लाग जाता है, परख जाती है वो उस राणी सुदेशना की बातां नै भी अर कीचक की बातां नै भी। लेकिन सालंदरी नै कुछ धोखे की बातां तै बणा कै नै वा सुदेशना भेजती है कि तन्नै मेरे भाई की मंडी पै मदिरा अर कुछ जलपान लेके जाणा होगा, क्योंकि जो उसके मंडी पै जो दासी काम करया करै थी, आज वो छुट्टी पै है अर तन्नै जाणा पड़ेगा। ना जावै जब मुश्किल है, ना जावै तो भाई अपणा अपणा ठिकाणा कितै और टोह ल्यो, अर जावैगी तो भी परेशानी। लेकिन फिर भी वा पांचों पांडव तै मिली, जब चारवां नै मना कर दिया तो भीम बली नै हाँ भरी, तू चली जा, अर देखांगे इसका भी राह लिकाड़ांगे, टेंशन मतना ले, पर तू चली जा। लेकिन वा सालंदरी, वा द्रौपदी जब कीचक की मंडी में जाती है तो वहां के बोल लिखे हैं पंडित जी नै। जैसे ही उस कीचक नै सालंदरी को देख्या अपणी मंडी पै, तो उसके मन के फूल जो राजी उसकी फीलिंग थी, के कहण लाग्या, सुणिएगा। उस राणी सुदेशना नै जब वा सालंदरी अपणे भाई कीचक की मंडी पै भेज दी, अक बेबे, जो दासी मेरे भाई की मंडी पै काम करया करै थी, आज वा छुट्टी पै है अर तन्नै मेरे भाई के लिए मदिरा अर जलपान लेके जाणा होगा। बोली, ठीक है, चली जाऊंगी। जैसे ही दासी, वो सालंदरी, वो द्रौपदी सालंदरी दासी के भेष में उस कीचक की मंडी पै पहुंची, देखते राजी हो गया। न्यू बोल्या, आगी? न्यू बोली, हाँ महाराज, आगी। न्यू बोला, देख, तेरी कद की बाट देखण लाग रहा था मैं, इब आई है। अर देख, मैं तेरे प्यार में कितना पागल हूँ, अर जो तू आवेगी, तेरे आण तै ही मन्नै के के इंतजाम कर रखे हैं। सुणिए, के लिख्या। बोल्या रे करके प्यार बुलाई थी, हे रे करके प्यार बुलाई थी, और आ लाड करूं 100 बार तेरा। न्यू बोली, मन्नै लाड लूड की जरूरत कोनी, या अपणी मदिरा पकड़, अर यो जो जलपान जो राणी सुदेशना नै भिजवाया है, तेरा भोजन है जो मदिरा, इसनै पकड़, मन्नै जाण दे। न्यू बोल्या, बावली, न्यू क्यूकर चली जागी? अरे मन्नै कितने इंतजाम कर राखे, पहली बार मेरी मंडी पै आई है, सेवा पाणी करण दे पहले। बोल्या रे करके प्यार बुलाई थी, और आजा लाड करूं 100 बार तेरा। हे रे तेरे आण तै पहले मैं खाण की खातर यो कर दिया भोजन त्यार तेरा। आण तै पहले खाण की खातर कर दिया भोजन त्यार तेरा। करके लाड बुलाई थी, लाड करूं 100 बार तेरा। अरे आण से पहले खाण की खातर कर दिया भोजन त्यार तेरा। तेरे आण से पहले खाण रिकॉर्डिंग चाल रही भाई जितेंद्र। अर इधर सुबह में जुनेजा जो भाई राजीव, राजू जुनेजा के सुपुत्र हैं, ये 100 रुपये का पुरस्कार है, छोरे ने बाप ने कह दिए। न्यू कहण लग गया, दूर दूर मत ना हटे। ओ पागल मेरे कहने लगा, रोज कोनी नहाया करूं था, आज तो तड़के ही नहा लिया 4 बजे उठ के ने, तेरी बाट बाट में ही भाई है। और के के भोजन तैयार करया, के बताया? अरे! ए रे कदम उठा के यहाँ तक आई, यो भी तै एहसान किया। तीन रोज में एक एक पल में मन्नै सौ सौ बार तेरा ध्यान किया। तेरे नाम से रे सुबह उठ मन्नै शुद्ध जल में स्नान किया। अरे मेवा और मिष्ठान मंगा के यो तेरे लिए पकवान किया। ओए मेवा और मिष्ठान मंगा के तेरे लिए पकवान किया। और देसी पान लगा रखे सै। देसी पान लगा रखे सै। हाजिर सै दिलदार तेरा। तेरे आने से पहले खान की खातर कर दिया भोजन तैयार तेरा। आने से पहले खान की खातर कर दिया भोजन तैयार तेरा। जान लागी सालंदरी, उठ कर न्यू कहन लागी, महाराज जान दे, पांच पांच पति हैं मेरे। बोला, जुल्म पाड़ दिया। ने बोले, पांचा ही जरूरत कोनी, मार गोली सारयां के। अगर तू कह दे तेरे एक ही सारे पर धड़ तै ने, धड़ पर तै सिर ने कलम कर दूं, अलग कर दूं उनके सिर ने। यो एक के बतेरा, तूने पांचा ने राख ली, बावली सोया के बराबर अकेला है। रहा कर आड़े रंग महल में, कित्ते जाण की जरूरत कोनी, सारी चीज तने आगे तै आगे मिलेंगी। बस इस कीचक की बात मान ले। दूसरी कली के माध्यम से क्या लिखा भला? बोला रंग महलां तै बाहर लिकड़ के और कहीं मत जाया करो, साबुन और जल गरम मिलेगा, तम तेल मसल के नहाया करो। ए रे कीचक नै भरतार समझ के नित उठ दर्शन पाया करो। और जरूरत ना मैं तन्ने देखूं, तुम मेरी तरफ लखाया करो। ए रे और जरूरत ना मैं तन्ने देखूं, मेरी तरफ लखाया करो। ए रे नौकर चाकर रहे टहल करण ने। ये नौकर चाकर रहे टहल करण ने। अरे बांदी करे सिंगार तेरा। तेरे आने से पहले खाने की खातर कर दिया भोजन तैयार तेरा। तेरे आने से पहले खाने की खातर कर दिया भोजन तैयार तेरा। ये बात है भाई बबलू। शालंद्री भी वो द्रौपदी जो दासी के भेष में बाट देखे कि भीम ने न्यू कही थी, जा इतने बातां में लाए रही, अर मैं ही बाया। न्यू बोली, बेरा नी खागड़ कोड आणा आवेगा। अरे यो इतने किते जात न बिरान ना कर दे। कदे जान की कह, कदे राजी बोले। न्यू कह लगी, महाराज मान तै ल्यूं मैं तेरी बात ने, कदे तू आज मीठा बोले अर काल ने फिर मेरी रे रे माटी कर दे। न्यू बोला, बावली चिंता ही मत ना करे, क्या का डर है? जब यो कीचक तेरे सामने खड़ा है, सब कुछ तेरे नाम कर देगा, फिर क्या का डर? तीसरी बात का भला के लिखा भला? कीचक बन पति तेरा। ए बेमाता ने घड़ी रो टिकायो, चंद्रमा के सा चेहरा। दे दीदार प्यार कर दिल ते, जन्म सफल हो जा मेरा। अरे दे दीदार प्यार कर दिल ते, जन्म सफल हो जा मेरा। आज बन के वैद दवाई दे दे। बन के वैद दवाई दे दे। तड़फ रहा बीमार तेरा। आण से पहले खाण की खातर कर दिया भोजन त्यार तेरा। तेरे आण से पहले खाण की खातर कर दिया भोजन त्यार तेरा। ओ भाई, ओ भाई गुरु, ए मोहल्ला ले। ओ बने रहो उस्तादो। लखावे द्रौपदी, खागड़ नहीं दिखे। जब भीम ने वादा करया था, तू चाल, इतने बातां में लाए रहे, अर मैं इब आया। न्यू बोली, मरवा दी। बहाना बनाण लागी, न्यू कहण लागी, महाराज, इब मन्ने थोड़ा सा काम है, काम खत्म कर आऊं, फिर आ जाऊंगी। ना चली जाइए। चौथी बात का हवाला पंडित जी ने के लिखा भला, के बताया? ए रै दासी पार, दासी पार लगा के जाइए, दासी पार लगा के जाइए। ये जहाज अधम में अटक रहा, दे माशूक जुल्फ का झटका, दिल उलझन में लटक रहा। जैसे नाग बिन गर लहरा सुन के बम्बी पे सिर पटक रहा। यो चंद्रमा सा रूप तेरा मेरे दिल के अंदर खटक रहा। ओ चंद्रमा सा रूप तेरा मेरे दिल के अंदर खटक रहा। कहे लक्ष्मी चंद सदा नहीं रहना। ओ लक्ष्मी चंद सदा नहीं रहना। यो धन जोबन प्यार तेरा। तेरे आण से पहले खाण की खातर कर दिया भोजन त्यार तेरा। तेरे आण से पहले खाण की खातर कर दिया।